कांग्रेस के 15 पूर्व विधायक मन ह पार्टी के हार के कारण बताए बर गिन हावे दिल्ली। राहुल गांधी समेत कई झन बड़े नेता मन संग करही मुलाकात अउ करही चर्चा। छत्तीसगढ़ विधानसभा चुनाव म कांग्रेस ला हार मिले के बाद पार्टी के भीतर तूफान मचे हुए हे। विधायक अउ पूर्व विधायक मन अउ पदाधिकारी मन एक दूसर के ऊपर आरोप लगावत हें कि उनला दूसर के नहीं, अपने साथी मन हराए हें। अइसने कांग्रेस के कुछ पूर्व विधायक मन आज दिल्ली रवाना होके हाईकमान से शिकायत करे के मन बनाए हें। करीबन 15 विधायक मन आज एक साथ दिल्ली रवाना होइन। उनकर कहना है कि हाल ही के विधानसभा चुनाव में कांग्रेस ला जीत मिलना एकदम निश्चित रहिस हे, लेकिन 2.5-2.5 साल के मामला और एक दूसर विधायक और मंत्री मन के खिलाफ आरोप प्रत्यारोप और भ्रष्टाचार जैसे मुद्दा के कारण पार्टी ला जीते हुए चुनाव हारे बर मजबूर होना पड़िस हे। पूर्व विधायक मन के कहना है कि ये दरी हाईकमान से आग्रह करे जाही कि जउन ऐसे नेता मन यहाँ एक दूसर ला हराए के काम करत हे, उनकर खिलाफ कड़ा कार्रवाई करे जाए, तभी पार्टी ला सुरक्षित रखे जा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।